समाचार न्यूज़ पारां ऐलानियल हिक सिंध हिक सकाफ़त वारे ऐलान बैदि सकण भरिसां पीर महावली में सैयद नबी शाह जी मेज़बानी हेठि मच कचहरी कराई वई, जंहिंमें राग रंग जी महफ़िल कराई वई। उन मौक़े ते आयल माण्हुनि 1 डिसंबर ते सच समाचार सां मल्हाइण जो वचन वरजायो। वधीक रिपोर्ट मोर चांडियो जी हिन रिपोर्ट में। नथो जो सिंध लय लड़े, नथो जो सिंध लय करे, सो सिंध मां लॾे वञे, सो सिंध खे छॾे वञे, सो सिंध मां लॾे वञे, सो सिंध खे छॾे वञे। नथो जो सिंध लय लड़े, नथो जो धिजल लय करे, सो सिंध मां लॾे वञे, सो सिंध खे छॾे वञे, सो सिंध मां लॾे वञे, सो सिंध खे छॾे वञे। सच समाचार पारां दरगाह पीर महावली ते सिंध हवाले सां प्रोग्राम रखियो आहे। सिंध जे अजरक टोपी प्रोग्राम जे हवाले सां असां सभु दोस्त गॾु थिया आहियूं। परे परे खां आयल महिमान आहिनि असां सां गॾु, ऐं मच कचारी कई अथऊं जेकी सिंधी पुराणी सकाफ़त आहे उनखे उजागर करण लाइ असांखे तमामु घणी ख़ुशी आहे। जीअं त असांजी सिंध अमड़ जो असां ते तमामु घणो हक़ु आहे, जेको असां ही ख़ुशियूं करे इन्हनि ॾियारनि ते दुनिया खे ॿुधाईंदासीं त असांजो अमड़ सां प्यारु आहे। ऐं जेको बि सिंध लाइ बुरी नज़र खणंदो उहो असांजे नज़र में गदार आहे, ऐं उन सां कॾहिं बि असांजो ठा कोन थींदो। इन लाइ जीए सिंध सदा जीए। मां सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि, तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि। मां सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि, तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि। अमड़ खीर मल्हाईंदुसि, तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि। मां सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि, तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि। समाचार चैनल जे तरफ़ां असांखे जेको सिंधी अजरक जो जेको ॾियारो मल्हायो वेंदो आहे 1 डिसंबर ते, पर असां सिंधी माण्हू उन पहिरें जेको डिसंबर ते चयल आहे उन खां पहिरीं असां जेको आहे सकाफ़ती ही प्रोग्राम शुरू कया आहिनि। जीअं असां हिते मच कचहरी आहे, जीअं पीर महावलीअ जो असां हिते जेको दरगाह ते ही प्रोग्राम रखियो आहे, त असां जेके सिंधी आहियूं असांखे सिंधियुनि खे हीउ जेको प्रोग्राम जेको 1 डिसंबर ते ईअं मल्हाइणु घुरिजे जीअं असांखे ईद जो प्रोग्राम मल्हाइणु घुरिजे। असांखे एॾी ख़ुशी आहे। असां पंहिंजा सोह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां। सिंध मुंहिंजी मां सोह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां। हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां। साईं महावली दरगाह ते मच कचहरी करे रहिया आहियूं। इंशाअल्लाह ताला 1 डिसंबर ते ही ख़ुशियूं ऐं टोपी अजरक पाए इंशाअल्लाह ताला सभिनि सां गॾु हूंदासीं इंशाअल्लाह। सिंध जी आवाज़ छोले मारूअड़नि जी मिठड़ी ॿोली रहे सदा सिंधूअ जी, छोले मारूअड़नि जी मिठड़ी ॿोली गले गले ऐं घर घर गूंजल सिंध अमड़ जा नारा नारा। 1 डिसंबर ते मल्हाईंदासीं इंशाअल्लाह।